तो ये दे पापा ह एमेला छाबत हे, प्लास्टर करत हेवय, उखड़ गिस तेन मेला। देहू करा उखड़ गिस, तेहू करा ल करिस। ए दे, एहू में लगी। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 6:30 हो गए हेवय अउ पानी वानी सब तो हो गए, सब काम ह। अब नाश्ता बनाए के तैयारी करत हन। त एदे मैं आलू ले ली हूँ अउ प्याज अउ का बनाहूँ आप मन ला मैं बतात हूँ। मैं बनाहूँ साबूदाना के हलवा। तेला मैं भिगा के रख दिए हूँ। जब तक मैं प्याज व्याज काट के सब रख लेथव, ओकर बाद फिर बनाहूँ। अउ आज बनाबो हमन हा भाजी के सब्जी। पापा लाहे कल स्कूल ले तीन पनिया भाजी, का? तिवरा भाजी। भुला गे रहे मैं हा। ए दे तिवरा भाजी। लइका मन दे हे। लइका मन दे हे पापा के स्कूल के। त एही ला बनाबो। अम्मा अभी ब्रश करत हे, ब्रश कर लिही, ओकर बाद काटही एला अच्छा से एकदम, ओकर बाद फिर बनाबो। त चला मैं निकाल लेथव धनिया पत्ती, मिर्ची, सब ला। प्लीज, का कहे, धनिया पत्ती, मिर्ची अउ टमाटर। हो गए, निकाल लिया। पापा अउ तुहर मामा चल दे हवय मॉर्निंग वॉक म दौड़े बर। अब ओमन आही, जब तक मैं काट उट के रख लेथव, जब आही ओकर बाद फिर बनाबो गरम गरम, फिर खाबो सब झन। त चला मैं काट लेथव। त ए दे मेला छाबे हे ना, त खुनाए मत कहिके मेर कुर्सी रख दे पापा ह दू ठो। आ देहू मेला छाबिस चूल्हा मेला, अउ अम्मा ए दे चूल्हा ल लिप डरे हे, रोज लिपथे केला। ए दे मेला छाबिस हे। एमे पानी डारिस हे, छाबे तेन में, अउ एती बर ला लिपिस हे। त ए दे अम्मा भाजी निकाल के बइठ गे हेवय। अब बोरी में काटहूँ, काहे कि बोरी में अच्छा बनथे कहिके। निमेरत हवे, नान नान दे हे। पैरा भूसा। पैरा भूसा हे, त निमेरत पहिली, ओकर बाद फिर काटही। लइका मन के टोरे नरई ह आ रहिथे ना, टोरथे त छोटे छोटे। पैरा। त ए दे अभी मैं बनात हव साबूदाना के खिचड़ी। खिचड़ी भी, खिचड़ी त नइ कह सकन, हलवा बनात हव ओकर। अउ अम्मा ओ दे काटत हे भाजी, काट डरे पूरा। ओतके कला बनाबो, आधा ला, अउ आधा ला नइ बनान। एला पानी के छूटत ले अच्छा काटबे ना, तब बढ़िया चुरथे। एला हंसिया के पासा में अइसने कुचरत। अब कुचरा काट दे। तैं का लेके आथस? का करे बर लेगे रहे ना? धुआं धुआं रख दे, टीपा वाले खोली। एक्सरसाइज करे वाले हे, त ये लेके आथे बेचारी हे। त ए दे संगवारी हो, मैं ह आगे हव, अउ बने हे साबूदाना कादम। ये तो रे, ये तो राइट। अउ का चढ़ा हे डेचकी में? पानी। गरम पानी। अम्मा ह कुचरत हे ओती बर भाजी ले। पिंवरा भाजी। कतको आदमी पैना भर के रांधथे तिवरा भाजी ला। पैना भरथे एखर? हाँ। कइसे? हमन ह काट के बनाथन। एला खड़ी खड़ी अइसने दे पैना भर दिही भाप म। अउ ओकर बाद म उलद के त हे दे, मैं दे, जइसने दे पीटत हे नी, ये दे, अइसने छोपथे एला। एतके पान हो जाथे त एला रांधथे। अइसे भांटा उटा? भांटा, मिर्चा, पताल सब डालथे ना। अउ कढ़ी ला कतको झन बघार के खाथे, अउ मैं नहीं बघार खाथे। सुखड़ी के ह ठीक लगथे। हाँ। पढ़ाई में तो अइसने कच्चा भाजी में तिवरा दार ला डाल के बना। तिवरा दार डालथे एमा? हाँ। कोन ह बनाए रहिस हे? पूरा पूरी गे रहे स्कूल पढ़ाए बर। बना, सिर्फ भांटा भर डाल के बना। तो ये दे गाड़ी ल निकाल दे हन, एमेर करही बाजवट ला निकाल के। तो ये दे मन ह बाजवट ला निकालत हेवय। सारे दाग साफ हो जाए। बाहुबली। एमेर रख देस बाजवट ला, अउ ओमेर रखे गाड़ी ला। एमेर तैं सोबे। एमेर सोही तुहर मामा ह अकेल्ला। मोर ससुर। त एमेर अम्मा भरत हे पैना, काबर कि मैं ह चल दे हंव ऊपर म झाड़ू लगाए बर, झाड़ू अउ पोछा लगाए बर। त अम्मा ह एमेर पैना ल भरत हेवय, मतलब भात ला ओही ह बनावत हे। त एदे संगवारी हो, भाजी सब्जी तो बनेच हे, ओकर साथ साथ मैं बनात हंव बड़ी, सोयाबीन बड़ी अउ आलू के सब्जी। एदे काट पीट के रख डरे हंव, अउ एदे मसाला भी पीस डरे हंव एमा। नइ खुलत हे, जा रहा है एक हाथ में। अउ एदे तेल डाल डरे हंव, सब तैयारी हो गई है, अब मैं बनाहा। त एदे आलू अउ बड़ी ला मस्त तल के रख डरे हवं। अउ एती बर भूंजत हवं मसाला ला। मसाला भुंजा जही अच्छा से, ओकर बाद एमा हरदी मिर्चा डाल दूहूँ, फिर आलू ल डालहूँ। त पहिली मैं अच्छा से मसाला ल भूंजत हवं, ओकर बाद फिर डालहूँ। गणेशू, गणेशू, गणेशू बर अच्छा जगह बन गे हे मेरा। नड्डा खाए हे गणेशू ह। त एमेर बइठे बर एदे मस्त बन गे हवय, कुर्सी उर्सी लगा दिए गे हे। त एदे संगवारी, अम्मा ह चूना बोरे हवय, खूंटियाही। ए संगवारी, एमेर एला सोफा कहिथे, जग बाजवट मन ला रख दिए हन, है ना। अउ दे मेरा खूंटियाही अम्मा ह, गाड़ी ल मैं बाहर निकाल दिए हंव। अउ मेहमान आवत हे, कोन आवत हे, वो आप मन ला बाद में बताबो संगवारी, दूसरा वीडियो में, है ना, कि कोन आवत हे तेन ला। चला, त मैं एक ठे अउ चीज देखात हंव अभी आप मन ला। ये संगवारी हो, ए जगह पूरा ओला ला हे, मलबा ए ह, है ना, कुछ घर वर टोरे हे तेखर मलबा ए। का चीज बर? एखर बर संगवारी हो, टंकी बनाए हे, एही म ले सीधा जेन वेस्ट पानी रही, नहाही धोही तेन ह ओ टंकी म जाही, ओ टंकी ले ओती बर एक ठा अउ पाइप निकाले हे, तेती जाही संगवारी हो। त अभी बने नइ हे, कल टंकी भर सब बनिस हे, अउ अभी ए जगह ला फ्लोरिंग करके बढ़िया से नहाए धोए बर बनाही ए करा, है ना संगवारी हो। अउ इही जगह बस नहीं, हर पंचायत म इसना आए हे, अइसने बने के। त हमर जेतका नल हे सरकारी वाला, तेन मेरा बने हे संगवारी हो इसना। कामक पानी हे जाथे, दोमक पानी हे। अभी ओला बनाए नइ हे ना, वही टेप नल के ओह पानी ह ही म जाथे, तेखरे होही ये ह। अउ ये मलबा मन ला ये देही म वइसे पाटही, ओखर बाद फिर फ्लोरिंग करके बढ़िया से बनाही संगवारी हो। अउ दे मेर ह टूट गे रहिस हे, तेन ला अम्मा ह छाप दिए हे अउ गोबर पानी म गोबरा उठ दे हे, है ना। तभी मेहमान आने वाला हे, त मैं जाहूँ गाड़ी में लाए लूँ मन ला, तेखर कारण गाड़ी ल भी बाहर रख दी हूँ। एखर कारण भी कि ओ जगह ल खूंटियाही, तेखरो कारण, दोनों कारण होता है। तैयार काबर होए हच भारी एकदम? कहाँ तैयार हो? तो होए नहीं है, लेकिन सलवार उलवार तो पहिर डरे है। तो नाइटी पहिरे हो? मेहमान आथे ना, हाँ। तो मेहमान मन के स्वागत नाइटी विमल से करेंगे, विमल से। पान बहार आरएमडी से करबो जी, है ना, स्वागत ला के पान से। तै जाना। तनी खाच पान। ए ह पान खाथे ह। मीठा पान खाथन ना सर। तो तोला कौन सा मैं जर्दा कहत हंव, त मीठा पान कहत हंव। ते जग खाली खाली बढ़िया लगत हे। अब अम्मा बैठे हे, एके संग खाबो मेहमान मन संग कहिके, लेकिन मैं ह खा डरे हंव, है ना जी? का का साग बनाए हे चो? तो मैं खा डरे हंव, तो मैं ही पूछत हंव। तीन पनिया भाजी, मोर मोबाइल गिर गे। तीन पनिया भाजी नो हे, तिवरा भाजी हे। हाँ। अउ बनाए हे बरी आलू। एती देख, एती देख। पेपर पढ़े ल बैठे हे। बिहनिया का करत रहिस, पेपर नहीं पढ़िस। अभी पढ़त टाइम पास करत हवय। संगवारी हो, फोन आ गे हे मेहमान मन के, कि हमन तखतपुर पहुँच गे हन, इसे कहिके, त मैं अब जात हूँ ओमन ला लाए बर, है ना संगवारी हो। त मैं जल्दी से बिदा मांग लेत हूँ। त बिदा मांगे से पहिली संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त हमन उमन ला जन्मदिन के बधाई दे देथन संगवारी हो। त राहुल पांडे जी के जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ संगवारी हो, सुनिधि साहू जी के भी जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, अपन मया दुलार बनाए रखा संगवारी हो। अउ संगवारी हो, मेहमान आथे वो वाला वीडियो आप मन ला कल पता चलही कि कोन आए हे, है ना संगवारी हो। त संगवारी हो, अब आप मन हमला देवा बिदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।